विषय विषयाचा पडी पाडू. शाबास. गोड परमार्थ लागे कडू. हा. अन गोडू तो विषय जीवाशी झाला. गोडू ते कडू विषय जीवाशी झाला. वा. आपलो विषय काई र, तम से सामळरेचो भजन. हाव नी. आपलो विषय छ याडीरो लोई रे बापेरो हाडका. वा. कच्ची मटीरो ई बणायो मडका. शाबास. पाणी पिल रे आंग थंडे थंडे भरे वेरे डेरका. वा, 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 वा. ए माई पाच तत्व विषय कोनी घालो तो मग. हा, हा. याडी मरण चलेगी छ. वा. आणि याडी स्वर्गेन छ. पण ये याडीरो लोई बेट बेटाम छ. छ. आणि बापेर हाडकाव बेट बेटार माई छ. वा. पण महाराजेरो काम येतो किंवा लोई कुकाय आहे? हा. हाडका कुकाय आहे? कु आयो? ये पाच तत्व तो निरंजनेम लागे कोनी महाराज? कोनी. तुकाराम महाराज, तम बहुत हुशार छो. वा. तम ये तो बेसन छो. हाव नी. भजन्याना हानू पॉइंट पॉइंट पकडेन चावस तम. वा. अब आपलो विषय उ र. हा. आपलो विषय उ र. विषय र. हावा. जन आपण निरंजन, जन तत्व लागे कोनी? कोनी. लागे. राजू महाराज, निरंजने वेत्ते. जन. जन तत्व लागो काई? कोनी र. कोनी लागो. वा, वा, वा. पच कबीरदास महाराज को. काई? पिंड में रहता तो मरता नहीं कोई। शाबास। ब्रह्मांड में रहता तो पकड़ लेता पकड़ लेता कोई। वाह, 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 वाह। मैं तो जगत से अलग न्यारा हूँ। वाह। आणि एवढी अर्जुन, कृष्ण भगवान को, अर्जुना। काई र? पिंडी ते ब्रह्मांडी। वाह। ब्रह्मांडी ते पिंडी। पिंडी। आणि त्यातून नवखंडी मी अलिप्त असे। मी अलिप्त असे। वाह, वाह, वाह। ठीक छ, तमने पटरो तो चाल जाव छ। वा। पण मार म विषय छोडाळो कोनी। कोनी, कोनी। कारण म तांडे पुरता कार्यक्रम करायच करू नी। हा, हा। हाई जे युट्यूब छ। हा, समोर। हाई समोरेर युट्यूब भारतेर कोना कोनाम जावलो। वा। देखेवाळ, सांभळेवाळ बडे चतुर रच। रच, रच। कुण काई बोल मेलोच अन कुण विषय आंग ले जा मेलोच। कुण काई केरोच। हा? हा वा। करत? वा। भजन छ। काई? आपलो निरंजन महाराज केला वो पाच तत्व। पाच तत्व। हा। अब ये याडी स्वर्गेन चलेगी। चलेगी, चलेगी। पाची तत्व पाची वडी वेगे। हा। पाची पाची विलीन वेगे। वेगे, वेगे। आपेरो आपेम चलेगो। हा। जलेरो जलेम चलेगो। तेजेरो तेजेम चलेगो। पृथ्वीरो पृथ्वीम चलेगो। वा, वा, वा। शिल्लक काई रेगो? हा। नाम उरला। वा। उरलेला नाम। नाम। उरलेला नाम आम्ही सेवन करतोय। देख, देख, देख। उरला से नाम ते शेष सेवन करी। वा। हाऊ नाम भजता भजता शेष नागेर सुद्धा दी जिभे। दी जिभे। दी जिभे। अन उरगो जको नाम कधीतरी हमनेन गायर छ अन कधीतरी समाजेन आची वाते केर छ। करण भजन कच। हमारो माणिक महाराज को, बालाजीन जाव छ लोक। वा। पंढरपुरेन जाव छ लोक। हाव नी। अब ये माई बालाजीन जावाले कोई छे का एम बालाजीन जावा? जाव छ नी। एखादी तो हात ऊंच करो। बालाजीन जावा। का जायची भ्या तू? श्रद्धा छ नी तार? हाव नी। हा महाराज, श्रद्धा छ नी? छ, छ। पच वर श्रद्धा छ, करतानी वर श्रद्धा बेसगी, श्रद्धा हीच देव छ भ्या। वा। संताचिया पायी हा माझा विश्वास। वा, वा, वा। आणि सर्व भावे दास झालो त्याचा। झालो त्याचा। पण हमार गत कशी? कसं रे? विश्वास हारगो जको बुरागो। विश्वास वाळो जगे बुरगो। बोल, बोल। विश्वास हारगो जको बुरागो। विश्वास वाळो। विश्वास हारगो जको बुरागो। विश्वास वाळो। जेरो विश्वास हारगो। वा, वा, वा। वो वतज मरगो। जरूर। विश्वास हारगो, हा, हा। जको मरगो। शाबास। पण विश्वासे वाळो जगेम उरगो, जगेम उरेगो। हमार सतनामेर माई, हमारो हरिभक्त परायण, हाई पाइंड खरोच करतानी, हमार तुकाराम महाराज इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। संतोष भ्या, बळीराम राठोड, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा। विश्वास हारगो। वा भाई, वा भाई, वा। वा भाई, वा भाई, वा। पण आपलो बालाजीरो भक्त। वा, वा। धर्मी साथ येतो कोनी काई? हावनी। म्हणजे तमने मान्य वेतो हाव को। शाबास। मग असे खोटे नाटे भजन कोनी बोला। हा, हा। खोटो नाटो आपल्याला जमेनी। वा। पण धर्मी साथ तो बालाजीरो भक्त येतो। वा, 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 वा। पण का गो बालाजीन? शाबास। बालाजीला गेला। हा। टकली काढून आला। आला। खुटीला शेला। हा। पचकर रे येला। पचकर रे वेला। वा, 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 वा। अरे विषय टू विषय भजन चालेल। हावनी। पण धर्मी साथ तो आपलो वेतो। हा। पच ऊ का कोनी पूजो देवी? का रे? ऊ का गो बालाजी? वा, वा। विश्वास येतो करन कोनी? हावनी। हा, बा। श्रद्धा आणि सबुरी रखाडो, वतच देव। वा। बाकी कतीच देव छेई। छेनी, छेनी। बाकी कतीच छेई। कतीच देव छेनी। वा। करन एवढी चोखोबा वेतो तो रे मारे। बोला। काटेन गो तो पंढरपूर। वा, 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 वा। वरो नाम काही। हा, हरिभक्त पारायण नंदू महाराज, इंदूर समती 21 रुपया, 51 रुपया। मनोहर भिया पवार, इंदूर समती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरू। हा? कैलास भिया कारभारी आणि गणेश चव्हाण, इंदूर समती, दोई समती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। प्रेमसिंग राठोड, कट्टर बालाजीरो भक्त। वा। कट्टर बालाजीरो भक्त। भक्त। ये हमार प्रेमसिंग राठोडे सामुती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। कंट्रोलर, डीलर पंजाब चव्हाण, इंदूर सामुती आणि पुरासिंग महाराज, दोई सामुती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। वा। हा, प्रकाश भिया, सुखा राठोड, हा बा। सरपंच साहेब, इंदूर सामुती 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। शाबास। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा, वा, तू लकी। मन टाइम मत घाल मारो। मन बोले तर जसे। हा। करन विश्वास हारगो। वा, वा, वा। जको मरो मराय छ। हा। जेरो विश्वास छेनी। विश्वास ढोर जनगानीरो रच काई? रेनी, रेनी। विश्वास हा, हा। ढोर जनगानीरो रच काई? हा, रेनी। छेळी बकरीरो रच काई? हा, हा। कुकडी काकड्यारो रच काई? हा, रेनी। वा। पशु एवनी मा छेनी कीर्तन। गावडी किती काई कती तीर खेल। बोल, बोल, बोल। पच का तुझा देव विश्वास। पशु एवनी मा छेनी कीर्तन। वा, वा, वा। गावडीन छेळी कत गीती तीर्थेन। देख, देख। पच कळ जारे तीन नाम। हावनी। अरे, 84 लक्ष जीव योनीच्या शेवटी. शाबास। मनुष्य देह नरदेह घातला पाठी. वा, वा, वा। या परी उत्तम किरीटी म्या नाही रचिले पार्था. पार्था। अर्जुना, अरे, ये पृथ्वी तलेप तो कतरीक येवनी घालनाको हूँ म। पण वो येवनी मन एकही कामी कोनी पडी। आणि वो येवनी माईती मारो नाम केरी मुखे माईती कोनी पडो। वा। करतानी शेवटेर येवनी, हाई मनक्या मारो नाम लिय, हाई मनक्या मारो नाम लिय। वा। कारण शेवटेर येवनी मळीच रे भ्या, शेवटेर येवनी मळी। देख। शेवटेर कतरा? हा। 83,99,999। 999। वा। येवनी येत भगवान पृथ्वी तलेप घालनाको। घडो, घडो। पण भगवानेर नाम लेवाळो कोई छेनी। छेनी। कारण 84 लक्ष येवनीच्या शेवटी तम हम छा। वा। येन भजन कळच, देख, देख। येन वागणो कळच, वा। येन सारी वाते कळच। हाव। पशु येवनीम छेनी कीर्तन। शाबास। गवा गीती काई तीर्थेन। हा। जको को, को। विश्वास हारगो, जको मरगो। वा। विश्वासेवाळो जगेम उरगो, जगेम। उरगो। विश्वास हारगो, जको मरगो। विश्वास हारगो, जको मरगो। हमारो बाबुराव महाराज इंदूर सामती ई विश्वास खरोच करतानी, वा। 51 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। हनुज मार वाया भियो। भियो। मार वाया वेगो। करा। कालेन। अब कशन वाया हे तारो? भियो जन भियो भियो। वा, वा, वा। मार वाया भियो। हा वे। फेरा गिरा फरली दे। केर सोबत फेरो? दोई जणा। वा। बामण घोळ घाल दिनो। हा नी। फेरा गिरा फरली रे। शाबास रे। फेरा फरे। हा वे। आणि फेरा फरतू फरतू। हा। फेरा फरो। केर सोबत? मारे धणी सोबत। ऊच केरो छू। फेरा केर सोबत पळत ई प्रदक्षिणा घालच महाराज लोक। फेरा मार बापडी सोबत फरो म। हा, हानू बापडी मध्ये लाणो। बामण के लागो, ज्ञानेश्वर। हा, हा। तो नाम लेणो लागच के लागो। केरो? नाम केरो? नाम केरो लेन लगाडे बाबा। दी तीन प्रकारे नाम सब चाल रो, जो कोण बी नामच। म नाम लिदो। हा। म सहज के दिनो विजयमालाच मग मारतानी ना। ऐ, हानू नाम लेनी के लागो। कुलच। बामण को हानू नाम लेनी। हानू नाम लेनी। वा। लेरिया मारो हुशार। लेरिया नाम शिकाय तो। मार लेरिया मन नाम शिकायो। काई को? ज्ञानेश्वर। हा, हा। हानू नाम लेनी के लागो। कोनी र? आय नाम लेणू लागत। वा। आय नाम लेणू लागत केते बरोबर। ई आयना कन जाणू बरगो। कोण? तू। कळो कोनी नाम कुलेच। कळो कोनी मन। हा, हा। पण लेरिया नाम शिकायो। शाबास रे। लेरिया नाम शिकायो जको मन लिदो। वा। मको संदुकावर संदूक। संदुकावर संदूक। संदुकावर होती सुरी। हा, तांडरी दिसता येल दिसती बरी, पण नांदल तवा खरी। ईच नाम लिदो नी? ईच नाम लिदो। वा। पण करवली घणी खराब है। हा बरं। करवली मार बापडीन आदी वचाले मेली। शाबास। आदी वचाले मेली। हा, हा। अन वो मार बापडीन नाम शिकारी। ओ शिकाई तार बापडीन नाम। वो मार बापडीन नाम शिकारी। वा, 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 वा। अन मार बापडी बी नाम लिदी। हा वनी। असो नाम लिदी। असो नाम लिदी। हा। काई की हो? ऊ की देवळी, देवळी। देवळी, देवळी। एकच वात कन मुंडो। एकच वात कन मुंडो गो का? लाजऊ। देवळी, देवळी। आन मुंडो गो का? देवळी, देवळी। देवळी, देवळी। देवळीत होती खुसणी। नवरदेव बसला संडासलन, डुकरान देली ढुसणी केला। असो नाम लिदी। नाम शिको रे, नाम भजेर शिको आंगडी। हा। स्वतः जर न तरन जाय तो दुसऱ्यान काई तरावाचा। हा, बरं। कारण काई? विश्वास हारगो, शाबास। जको मरगो, वा, वा, वा। विश्वासेवाळो जगेम उरगो, जगेम। उरगो। विश्वास हारगो, जको मरगो। विश्वास हारगो, जको मरगो। जातेरो गोरो बाके मारे। तेरो गारा वो एकी जागे परे। वो गारा काई करगो, जातेरो गोरो। चावच। विश्वासकम फलदायकम। शाबास। तमार विश्वास हुये नी महाराज। हो। तम एखादी भाटान शेंदूर लगा, वा। तो तमने पावण होत। वा, वा, वा। पण तमार विश्वास वसो लागे। हा, विश्वास चाव। तमार विश्वास जर न हुये नी, शाबास रे। काहीच छेनी। हा, हा। आणि विश्वासेमच देव छ। वा, वा, वा। आणि श्रद्धारमाईच देव छ। जरूर। जसे जसे प्रकारे श्रद्धा छ, वा, वा। जसे जसे प्रकारे विश्वास छ, हा, वा। वो विश्वासे प्रमाण देव मळच, देव मळे। हमारो गुलाब्या झिलकरी इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान हुयो, धन्यवाद। बेटी मन सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। निराजने। एक गावडी तीन शिंगेरी रे। बोल, बोल, बोल। निराजने। एक गावडी तीन शिंगेरी रे। एक गावडी तीन शिंगेरी रे। 17 विचेते पाझर। शाबास। अरे, आत्मा असे नाभिस्थानी, हा, हा। अष्टपाकुळिका त्याची खेळणी, वा। तो योग बळे घ्यावे हिरोनी, न्यावे दसम द्वारा। दसम द्वारा। वा। हाई जर विश्वास हिये, हा बा। तो तम जीवन जगेवाळ छो। जरूर। नी तो हम निस्ता हसी मजाकेम, हसी मजाकेम जिंदगी घाल दिया। शाबास। जीव तोड तोडन पिसा दो छो। हावनी। काहीतरी विषय लगाते जाओ। जरूर। आणि विषय तू विषय भजन चालेन चाये। वा, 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 वा। सांभळेवाळेन मजा आच, सांभळेवाळेन मजा। आवे। एका गावारी। तुझा देरी भारी। काढ, काढ, दूध वरी भरारी झारी। असो रे बरे। तू बी जरा बरोबर रेस, नी तो बेटो बेटो कान फुक दीस। महाराज ये। वा। हाव। हाव। अब येते ती अंग भजन ले जार छ आपणे। वा, वा, वा। हा। तू बी जरा बरोबर रेस। नी तो लगा लो कानेन कान, महाराज पण मार काढो खोतिया। वा। खालडो। हा, काढेनी। हा? वा, वा, वा। कुणाचा शिंग? बोल, बोल, बोल। मोरे ऊपर, ओ मोरे हे ताहे कटो मिया लागे। हरे करो रे। आत्मनाथ। परभाती चाल आपण व्यामेन जाऊ उडी। हा। हा। तू येत मार दे का नाचीस, टांग मांग चढालीस। हावनी। आजी तांडो मग परभूर फाटो जाय। हा? वा। पच? काई रे? दूध काढ रे। बोल, बोल। परोसिया बाळा। सारी रात बाबरे सिया परावे। ये रे बरे। वो गावडीरो दूध काढा। हाव। अन वरच या बळावा। शाबास। अन वरच या बळा। हा, हा। इंदून परावा नी। परावनी आब। मिठो छनी रे वो। हा, मिठोची आचू। काय, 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 सारी बेन ये वाते कुण कोनी सांभळो, यूट्यूब पे, बेन। यूट्यूब पे ये वाते कुण कोनी सांभळो, सांभळो कोनी जो कोई एकान मनक्या उचार करो बेन। बेन, काळोची आज कतरा को पियोचो? आज दुधेरो पिलो नी बापू। हा? हा। आहा, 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 आहा। हे एक मनी, ते एक मनी, उचला ना धनी। आहा, आहा, आहा। ओए, हो, थांबो। अरे काई सुंग छ राजू महाराज तारे तांडेम, तुकाराम महाराज। आहा। काई सुंग छ रे ई। हाव रे। रातेन बबलू महाराजेन लोक बसार रे ते। हा। तेलंगणामा। वा। बबलू महाराजेन म स्वतः से लोकुन होटो कीदो। हा, हा। माईक मार हातेम लीदो। शाबास। जते ताणी बबलू महाराजेन तू बोलायस नी भजन, ओते ताणी हम ओते ताणी म कोनी बोलावलो भजन। वा। का तो एक मन एक भजन्यार अपमान। वा। सारी महाराष्ट्रेर भजन्यार अपमान छ तेलंगणार माई। जरूर रे। जना बबलू महाराजान आंगडी बोलायो। वा, वा, वा। जेर बाद म भजन बोलो छु। जरूर। हा बनी। अन काई लगा दिनी। वा। ए, काई हेगो? अरे काई सुंग छ, तम कररे छो काई? माई कोराडियो भडा। तम केरे छो काई? हा। वा। करे? काई? निरंजने मा, निरंजने मा। निरंजने मा। आजो काका दो ये नाच। हा। उठन एकला उबर नी उठन। एकला उबर नी एकला। कोण? आजो काका डिगऱ्या। वा। अब मजा आवस काका भजने। हाव नी। करे? काई रे? वो गावाडी। अरे भाई बोल। निर्मळ। वा, वा, वा। बेसो काका, आप जसे। वा रे काका भतीज। नाचेरच काय तो? काका YouTube पे भागो आज। काका। बेन रे, रे। हा। थांब काका। बोलू तू ढेराजी। मस्त काका भतीज छो तम। ई काका हो छोडीर तन घर। कशेन? काय मत का विषय लागो। हा। हा। वा। जना? काई रे? तीन शिंग छ। जरूर। एक आचळ छ। हा, हा। एक आचळेर दूध काढेर छ। वा, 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 वा। कुलसोचिया परार छ। देखनी। जको मत विषय ले जालो छु। हा। हमार बाबूराव महाराज मन केदनो छ। काई? तू एवढी एवढी घुस मत बेटा के लागो। वा, वा। आणि तार तू विषय अंगले जो के लागो। चालू विषय रोहिदास देसा पवार, बिल्डर विनोद देसा पवार, हनवत खेडा इंदूर समिती, 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। पण म काई कोचू? काई? तीन शिंग छ। हा बे। तीन आचळ छ, एक आचळ छ। शाबास। पचो गावडीन पग कतरा छ। देखनी। 22 पगेरी। या गावे। बडे बडे न आछो रवाडी। गुण गावे। हा, बळीराम भिया, रूपसिंग चव्हाण, इंदूर समिती, 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। हा बा। चालू विषय सुरुवात। जरूर है। 22 पग छ। हा बा। 22 पग छ गावडी। पग छ। हा, हा। केळू भजन्या। वा। असो लागच यान। वा। असो चावच। असो चाव सुई देवाळो। 22 पगेर गावडी तयार करेर छ। हा, हा। अन 22 पगेर गावडी तयार करेल। शाबास। ओन हळद कुकू लगाल। वोर। वो गावडीरो मरण करेर छ। शाबास रे। अन मरण वेजार बाद वोर तेरवी करेर छ। हा। तेरवी कशे सारू छो? तेरवी का करे छ आपण? का भजन्यान पिसा देन बलाय सारू। देखा देखी आज जो घटे काया हुआ रो। बडे रोग। हनु छन तमारी साहब। हावनी। पण तेरवी येर सारू करेर छ महाराज। हा, हा। हाई मनक्या जे टेमेन जलमेन आयो छ। वा, वा, वा। 16 संस्कार लेन आयो, 16 संस्कार। वा। कतरा? 16। 16। 16 संस्कारे माईती ये मनक्यान तीन संस्कार लागेच। जरूर है। नामकरण संस्कार, हा, हा। विवाह संस्कार, वा, वा, आणि, वा, संन्यास संस्कार। शाबास। 16 माईती तीन चलेगे, लार कतरा रेगे? कोईच मत बोलो। 16 माईती 16 मधून तीन गेले, मागे किती राहिले? को पटको। 16 मधून तीन गेले, मागे किती राहिले? चूक। 13। कुण को? हा, 13। हा। 16 माईती तीन चले गे। हा। 13 रेगे। रेगे। अन वो 13 ग्रह शांती वेणू। शाबास। जन वो याडीरे आत्मान चिरकाळ शांती मळणू। वा। 16 ग्रह शांती वे जाणू। हा बरं। 16 ग्रह मरण भस्म वे जाणू। हा बरं। जेरे बाद वो याडीरे आत्मान त्रिकाळ शांती मळणू। वा, वा, वा। हा। हावनी। कारण काई? निरंजने मा। हा। निरंजने माई। एक गावडी तीन शिंगेर। एक गावडी तीन शिंगेरी, तीन शिंगेरी। ओ गावडी। बोल, बोल, बोल। गावडी बालाजी नावारी। बोल। वो गावडीन पाच पुचडी छ। हा। वो गावडीन हा, हा। पाच पुचडी छ। शाबास। तरी वो गावडी हा बा। नावाडी छ। जरूर आहे। म्हणजे वेपडी कोनी छ। हा, हा। आणि वेपडेर आंग दूध काढेर छ, ध्यानेम रकाडो पॉइंट। जरूर। वेपडेर आंग दूध काढेर छ। दूध काढेर छ। हा बा। हा? वा। अरे भाईरो मुंडो मा दिसी कोनी। वा, वा, वा। मन थोरा यो धारी कोनी। कुवारा छेनी। भोजाई केरी। हा। तारे भाईरो मुंडो मा दिटी कोनी। मन छोरा वियो वोने। जणी कोनी। म तो वायावाळ छु रे। कुवार छेनी। आप म जावच भजने म। हा। आणि तम दिवरे सारू बेटे, सारू टक डोळा काढून बेटे। कर्रा भजने म जाव। करा हंगार सळग। वा, अन करा हम तापला। करासी हम तापला। वा। आणि हम करासी मोकळे वे जावा। जरूर आहे। अब तपा नाकूचू भजन। हा, चालू विषय प दिनेश रामराव राठोड, शाळा समिती अध्यक्ष, अमोल रेखा चव्हाण, इंदूर समिती 50 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। कतरी पुचडी को बा? वा, वा, वा। थांब, कतरी को? शाबास रे, वा। याडी तम घणे हुशार दिसारे छोरी तम। पच कोनी जाव। तम ये भजन सांभळे सारू शिरांगान बेसचो कोनी? पाच पुचडी बरोबर। ध्यानेम पकड। अब आंगेर कडी ध्यानेम का? हा। वो गावाडी। सात मुंडी। बोल, बोल। तीग तुट गे गावडी बणी होंडी। येंडे बळे। सात मुंडी। वा, वा, वा। तीग तुट गे गावडी वेगी होंडी। बोल, बोल, बोल। येंडे बळे। फक्त एक काम करो भ्या। हा। ये तांडेर माई। वा। फक्त तीन भजन्या, ई भजन आंगले जा सकत तमारा ते। इंदून तो म छातीन हात लगान कूचू, ये जर ये भजन्यान आंग लेगे नी, मार पूर्ण सपारी उंदून। टोटल। हमने काही फक्त राजू महाराज आणि साहेबराव महाराज, तम काही कानेन कान लगाय। हा। म्हणजे विदर्भेर छोकरन मन मासी याडी समजो छो। हा, नी महाराज। उठेनी, उठेनी। हा। कतरी मुंडी कोरे मा? शाबास। सात मुंडी। सात मुंडीर गावडी। वा। यार फोड करेर छ आपणेन। हावनी। आजी काय वेगो? काई? वो गावडीन आजी काय छ? देखनी। वो गावडी। बोल, बोल, बोल। ज्ञानेश्वर गारो सीता याडीरो छोरा। वा, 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 वा। येर धुंडो। गावडीन धुंडा, विषय टू विषय भजन चालेवाळो छ। वा, वा, वा। हसी मजाक तम करो, हसी मजाक भी करो, काई अडचण छेनी, पण थोडा थोडा विषय जमतो हुये तो तमने विषय पर आन काई हरकत छेनी। अतरा बोलनताणी मारा आज पाचवो कार्यक्रम छ। आयचो तो ते तेलंगणाती आयचो रातेन बबलू महाराज सोबत। बबलू महाराजेर अंगारी म 4 दनेती तेलंगणा मेतो। अन आज सोबत भळनताणी आयचा। आवाज जते ताणी साथ करिय, वते ताणी तमनेन समजार कोशिश करेवाळो छु। मन जतरा जमच, वतरी वतरी वाते तमनेन समजान देर प्रयत्न करेवाळो छु। अतरा बोलनताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।